मंथरा जानली हो का जानली हो कि बड़ा टटके ब्याह जल्दी हो जाई। इनका खुशी के ठिकाना तो नहीं बा। हनुमान जी कनिए कि ब्याह बड़ा जल्दी होई तो सोना बानर ब्याह में होला ये बबुनी। सोना ब्याह केना होला? बानर ब्याह में होला ये बबुनी, नौ मुका के पिटाई अरे तब होला ये बाबू वो लड़की से सगाई। मंथरा मन में सोचल कि बाप रे बाप, नौ मुखा कौन बड़का भारी बात बजी। कहली कि नौ मुखा ना, अरे हम 100 मुखा सह जाए, लेकिन बियाह होखे करी। हनुमान जी महाराज कहने कि ना ना 100 मुखा सहला के कौनो गर्ज नहीं है। 9 मुका सह पहले 9 मुखा सह उतना काफिर बा। 9 मुका में रोग रोगी दोनों समाप्त हो जाएगा। आई है घेटवा निहुका करके देखी प्रश्न दुग रहे, एक पंथ दुई काज। यहाँ विधि रचला से कारण का रहे, मंथरा के कुबर यहाँ सोच कराव कर रहे। आज जामोहन जी सोच ले रहनी कि गोदी कर बिचिल जाई आ हमार नाम के चर्चा हो जाई। भगवान राम हमरे के लागे माने। यह घंटवा निहुका करके एक मुका जब कसनी हो तो बाहर आइल बारिया दूसर का ही है उठौले बानी। एक बेर रोआ तरीके, अरे माई रे माई, अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा। हनुमान जी कहनी है कि का हो एक मुका में 100 मुका पर बेचैन बाड़ी। अभी 8 मुका बाकी बा बाबू रे। यह देखिए 8 मुका बाकी बा। मंथरा कहली कि ना सरकार, तोहरा इस लड़का से फिर दोबारा हम यह नहीं कर सक। चाहे अब कितनो कहब कहा कि एक मुका में ई हाल बा, तो 8 मुका तू कहला बड़ा, 100 मुका हम कहला बानी। मंथरा कहली